हाँ जी जौन खइब तौन खिया दे। हाँ सही बात ना खियाई मार्केट चली ना बोलू भैया। ना लेकिन लेकिन वही में हमने के प्रयास करे के बा का कि अगर सबका लायक गीत होखे, हाँ अब रोमांटिक गीत गावे के बा तो कौन गीत गावे के बा कि जौन पर्दा में रह जाए। कौन पर्दे में रहने दो, हाँ पर्दा न हटाओ। पर्दा जो हट जाएगा तो सारा भेद भूल जाए उहे लय हो वाह, नर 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 पार चली रे मैं तो अपने साजन के द्वार चले एगो लइका दुबराई जाता का है जेकर नाम छेदिया हो दुबराई जाता टेंशन से। का है काठी के टेंशन से एगो लड़की से प्रेम कर चुकल बा, सही हाँ बात खाना नहीं खे खा, हाँ पानी नहीं खे पियो। जियत कैसे बा गांव भ के लइका पूछले सब का जियत कैसे बा, कैसे रेगिस्तान में जाके बालू खा लेता सही बात ऊँट लेखा। हाँ जी गांव भ के लइका पूछले सब कि कहे गोलू राजा हाँ कहे इतना उदासल बाड़ो। का है देवो कहता कि सुन सुन हम एकर परम मित्र हई, लंगोटिया यार हई। हाँ जी हम ही एकरा बारे में बता सकत नहीं कि एकरा का भइल बा। का भइल बा कहता कि न भूखी बा अरे न प्यास बा बस रोवेले झर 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 जब से कब से अरे कि देख ले गोरे गोरे गाल बड़े हो कि देख ले गोरे गोरे गाल बड़े हो मल खाती बबुआ पे हाल बड़े हो मल खाती बबुआ पे हाल बड़े हो। न भूखी बा न प्यास बा, न भूखी बा न प्यास बा, बस रोवेले झर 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 देख ले अरे देख ले गोरे गोरे गाल बड़े हो मल खाती बबुआ बेहाल बड़े हो। जान कहत हुई हाँ और हो डार्लिंग जाने मन बेटा बाबू बेटा बाबू बाबू सोना बाकी भोजपुरी में का कहल जाए का इ तो बारे
कबूतरी के फेरा में पड़ल कबूतरी के फेरा में ई तो बाड़े कबूतरी के फेरा में पड़ल परो अब मरद कैसे बानी कैसे एकरा चेहरा पर ना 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 कबूतर दिलया कर लड़की के हंसी पजरल दिलया कर लड़की के हंसी पजरल एगो और कारण भैया धर्मेंद्र भैया का निर्मला भाभी और हमारे गुरु हैं हाँ बड़ी हम मरद तनी करब कब से कब से कि सुंघी ले ले महकता महकता आहा तोर बड़ाई करे के बाद हम का करी कि सुंघी ले ले ओआ ठोकराई अरे सुंघी ले ले चूड़ा के बाल बड़े हो कि सुंघी ले ले चूड़ा के बाल बड़े हो खती बसुआ मेरा दिल है ये चंदन के सतुधन मामा अच्छा कि कोन खीसे मरल बा ये उत्तर प्रदेश में हमारा गोली लगा है बलिया जिला में हाँ तो हम बाँच गई हाँ सही बात तू 47 चलवा देबू कुछो ना होई ना बम बिगवा देबू कुछो ना होई ना बाकी केहू पर कनखी से ना तके के चाहिए ना मरे मरे हो जाला सही बात कि कनखी से मरल बाई अब ना मानी आई तुम ना मिली तो अरे पानी में फानी तोहरे खातिर एक जाना हाँ। अरे घूमत ही